वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नम् कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा गुरुब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात गुह साक्षात्ब्र तस्म श्रीगुरव नम शंभोज सारदा वदना सर्वदा सर्वदास्मा సన్నిధి ప్రియాత్ ఓం గం సన్నిధింగ్ గణపతి మూక నమూకంచసీ మనం ఆర్యా శతకం చెప్పుకుంటూ ఉన్నామమ్మా అయితే నేటి పారాయణ పరంగా మనం మూక మూకపంచసతి ఆర్యాశతకండు అరవై ఒకటవ శ్లోకం నుంచి డెబ్బై ఐదవ శ్లోకం వరకు చెప్పుకోవడానికి ప్రయత్నం చేద్దామమ్మా ముందుగా ధ్యానం చేసుకుందామా అమ్మవారిది శ్రీ విద్యాకో స్థిత వాగీసమస్త मञ्चे शिवकारके कामाक्षीं करुणारसार्णवमयीं कामेश्वराङ्कस्थितां कां तां चिन्मयकामकोटिनिलयां श्रीब्रह्मविद्यां भजे श्री मातृये नमः ॐ नमः शिवाय परण आरम्भించుకుందామ తూష్యమి హర్షిత స్మర ససనయా కాంచీ పురీ కృతా సనయ స్వసనయా సకల జగత్ కలిత సకల జగత్తుని ప్రకాశింపచేసేది తనలోనే తాను నివసించేది మన్మథుడిని శాసించిన వాడిని అనగా శివుడిని సంతోషపరిచేది నీటిలో ఆసనాన్ని ఏర్పరచుకున్నది కాంచీపురాన్ని నివాసంగా చేసుకున్నది అయిన దేవిని చూచి సంతోషిస్తాను प्रेमवती कम् स्थेमवती यति मनःसु भूमवती सोमवती सो शिरसि भाति हैमवती कौतुकिनाकम् पायाम् कौसुमचापेन कीलितेनान्तः कुलदैवतेन महता कुट्मळमुद्रा धुनातु न प्रतिभा केनापि मिलद्देह यूना स्वः सहयति सहकारमूलदेशे संविद्रुपाकुटुम्बिनी रमते कुसुमसरगर्वसम्पत्कोशगृहं भाति काञ्चिदेशगतं स्थापितमस्मिन् कथमपि गोपितमन्तर्मया मनोरत्नम् दग्धषडध्वारण्यम् दरदलितकुसुम्भसम्भृतारण्यम् कलयेतवतारुण्यं कम्पतटसीम्नि किमपि कारुण्यम् अधिकाञ्चि वर्तमानाम् अतुलाम् करवाणि परणामक्ष्णोः आनन्दपाकभेदाम् अरुणिमपरिणामगर्वपल्लविताम् बाणशृणिपाश कार्मुक पाणिममुं कमपि कामपीठतम् येन धरकोणचूडम् सोणिमपरिपाकभेदमाकलये किं वा फलति ममान्यैः मा बिम्बाधरचुम्बिमन्दहा समुखी सम्बाधकरी तमसाम् अम्बा जागर्ति मनसि कामाक्षिञ्चे सदा शिवमये परशिवमयललितपौष्पपर्यङ्के अधिचक्रमध्यमास्ते कामाक्षी नाम किमपि मम भाग्यम् रक्ष्योऽस्मि कामपीठी लालिकया घनकृपाम्बुकालिकया श्रुतियुवति कुन्तली मणिमालिकया तुहिनशैलबालिकया ये पुरहर जाये माये तव तरुणपल्लवच्छाये चरणे चे चन्द्राभरणे काञ्चीशरणेनसंहरणे मूर्तिमतिमुक्तिबीजे मूर्निस्तबकितचकोरसाम्राज्ये मोदितकं पाकुले मुहुर्मुहुर्मनसि मुमुदिशास्माकम् वेदमयीं नादमयीं बिन्दुमयीं परपदोद्यदिन्दुमयीं मन्त्रमयीं तन्त्रमयीं विकृतिमयीं नौमि विश्वविकृतिमयीं पुरमथनपुण्यकोटि पुञ्जितकविलोकसूक्तिरसधाटी मनसि मम कामकोटि విహరతు కరుణ విపాక పరిపాటి ఈ ప్రకారంగా మనం డెబ్భై ఐదవ శ్లోకం వరకు చెప్పుకున్నామమ్మా సద్గురవే నమ శ్రీమాత్రే నమ ఓం నమ శివాయ